रुपया में कारोबार करे छोड़ देब डॉलर पाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। हो रुपया में कारोबार करे छोड़ देब डॉलर पाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। आयात निर्यात के करनामा बाटे अमेरिका के सरकार के कई गो करनामा बाटे। आयात निर्यात के करनामा बाटे अमेरिका के सरकार के कई गो करनामा बाटे। भारत जब आगे बढ़ी त ड्रामा पर ड्रामा बाटे। ना मनिहन त छोड़ देब पुरनका ग्राउंड में। हो ना मनिहन त छोड़ देब पुरनका ग्राउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। रुपया में कारोबार करे छोड़ देब डॉलर पाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। 3% के टैक्स पर पुराना व्यापार चलत रहे। आयात के अपेक्षा निर्यात भी दिन प्रतिदिन बढ़त रहे। दावा दुआ के आधार पर लोग के जीवन कटत रहे। सुधार के हम बात करे अब हर एक राउंड में। हो सुधार के हम बात करे हर एक राउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। रुपया में कारोबार करे छोड़ देब डॉलर पाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। टैरिफ आवर टैक्स के कई गुना बढ़त भइल बा। रूस के तेल मंगैला से जलन समा गईल बा। न जाने ट्रम्प प्रशासन केतना नीचे चल गईल बा। भारत के जय जयकार होई हर एक साउंड में। हो भारत के जय जयकार होई हर एक साउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। रुपया में कारोबार करे छोड़ देब डॉलर पाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में। अब कोई ना फर्क पड़ी अमेरिकन बाउंड में।